सभे मगहिया भाई बहिन के भुलेठन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि गांव के विकास उनकर सर्वोच्च प्राथमिकता है। वो उत्तर प्रदेश के जनसभा में ई बात कहलन। उत्तराखंड के मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी चंपावत से उपचुनाव जीतलन। वो अपन निकटतम प्रतिद्वंदी कांग्रेस के निर्मला गहतोड़ी के रिकॉर्ड 55,025 वोट से हरौलन। वहां सभे उम्मीदवार के जमानत जब्त हो गए। आईएनएस निशंक आउ अक्षय 32 बच्छर बाद होयल सेवा मुक्त। राजो सिंह हत्याकांड के सभे पांचों आरोपी के कोर्ट बरी कर देलक। अब राज्य में बालू खनन बंद कर देवल गेल। अब नया सर्वे के बाद फिर से होए घाट के बंदोबस्ती। घाटी में फिर से गैर कश्मीरी मजदूर पर शोपिया में ग्रेनेड से हमला कैल गेल। सहरसा के चंद्रयान में 10 धूर जमीन लेल बाप बेटा के साथे चचेरा भाई के हत्या कर देवल गेल। उत्तर प्रदेश के कानपुर हिंसा में पीएफआई के हाथ है। अबले 18 आरोपी के पुलिस गिरफ्तार कैलक है। आईआईएफएल फाइनेंस कंपनी से पटना में अपराधी सभे 4 करोड़ के सोना लूट लेला। रूस यूक्रेन युद्ध के 100 दिन पूरा होला के बादो युद्ध समाप्ति होवे के कोई असर न लौक रहा है। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ द्वितीय के राज तिलक के 70 बच्छर पूरा होवे पर ब्रिटेन में मनावल गेल जश्न। 70 गो जहाज दिलक महारानी के सलामी। 18 बच्छर बाद एक सिद्ध में 5 गो ग्रह आगलन है। जापान यूएस के सहयोग से मिलके चालक रहित विमान बनावल। आर्मेनिया में सरकार के खिलाफ लोग सड़क पर उतरलन। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन जनता दरबार में 350 फरियादी के फरियाद सुनलन। मानपुर प्रखंड के 12 में गया जिला के पहला वृद्धाश्रम बन के तैयार है। गुरुआ से राजद विधायक विनय यादव के जान से मारे वाला धमकी भरल पोस्टर गुरुआ मिडिल स्कूल से पुलिस बरामद कैल। बित्थो शरीफ घाट पर बालू माफिया सभे पुलिस बल पर कैलन हमला। 4 गो पुलिसकर्मी घायल हो गया, ऐसा सूचना है। शेरघाटी सगाही सड़क पर 2 गो बाइक अपने में टकरा गए, जेकरा में 2 आदमी के मौत के है खबर। और अब कुछ खेल के समाचार। खेलो इंडिया यूथ गेम के उद्घाटन आज गृह मंत्री अमित शाह हरियाणा में करतन। यूथ गेम में देश के 8,500 खिलाड़ी भाग लेतन। फ्रेंच ओपन के फाइनल में जगह बनौलन राफेल नाडाल। नॉर्वे शतरंज में आनंद के लगातार ये तीसर जीत हुए। न्यूजीलैंड के बाद लॉर्ड्स में इंग्लैंड के टीम भी पहिलका पारी में लड़खड़ा गई। पूरा टीम 141 रन पर ऑल आउट हो गई। महिला पहलवान साक्षी 5 बच्छर बाद पहली बेर जीतलन अंतर्राष्ट्रीय स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के दुहारी पर दस्तक दे चुका है मानसून। जल्दी है पानी बरसात और गर्मी से निजात मिले। तब तक गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।